देखत साल घलो बदल गे, लेकिन लोगन मन के हाल जस के तस बने हे। विकास के रफ्तार म शहर मन के सूरत तो बदलत हे, लेकिन गांव मन के तस्वीर आज घलो बद ले बदतर हे। रायपुर जिला के तिल्दा विकासखंड के अंतर्गत अवइया गांव मोहरेंगा ले कठिया मोहरा पहुंच मार्ग आज अपन अस्तित्व के लड़ाई लड़त हे। बता दन के ये सड़क अतका जर्जर हो गए हे के एमा ले पैदल चलना घलो मुश्किल हे। जगह-जगह जानलेवा गड्ढा मौत ला नेवता देवत हे। डामरीकरण उखड़ के चिखला म तब्दील हो चुके हे। जगह-जगह सड़क ले गिट्टी झांकत हे। अवइया जवइया मन गिर के चोटिल होवत हे, तभो ले जिम्मेदार विभाग आंखी मूंद के बइठे हे। ये बताना लाजमी हे के ये मार्ग ले चौबीसों घंटा बड़का-बड़का मालवाहक गाड़ी, हाईवा सहित अउ अन्य गाड़ी मन के गुजरना होथे। ये उही रस्ता आय, जेला पार कर गाड़ी मन सीमेंट कंपनी अउ अन्य कई ठन कंपनी मन म प्रवेश करथे। स्थानीय लोगन मन के कहना हे के शासन प्रशासन ले एकर मरम्मत बर कई बार ले ओमन गोहार लगाए हे, लेकिन शासन प्रशासन के उदासीनता के चलत ओकर मन के मांग महज एक सपना के बरोबर हो गे हे। भाई, ये तो मेन रोड है, ये आवाजाही की गाड़ी मोटर के एकदम लाइन है, मगर देखत हस नहीं समस्या ल, गड्ढा इहाँ उहाँ ले, आप मन चेक करत हव भाई, अउ देखत हव, अउ जांच करे ला हव, देख लो अपन आँखी में। अउ ये बनना चाहिए भाई, ऐसे हमार ये है उम्मीद। तो ये आप मन ला मैं कहत हूँ कि भाई, ये जल्दी से जल्दी आप मन बनवा दो ये रोड ला। हर आदमी परेशान रथे, आवाजाही, कई झन गड्ढा मड्ढा में गिर के फिर ये घला हो जाथे, फ्रैक्चर हो जाथे। भैया, हमर गांव में भरवाडी कला है, वहाँ आना जाने में बहुत परेशानी। और क्या है, गाड़ी रोजाना दो ठो चार ठो गाड़ी रोजाना खड़ा हो जाथे। और आने जाने में बहुत दिक्कत, मतलब मोटरसाइकिल वाले लोग ना पूरा मतलब गिर जाते हैं और फिसल के, और इतना परेशानी बता रहा हूँ ना, बहुत ज्यादा।